जय बोल सेवालाल महाराज की जय। जय बोल जगत जननी भवानी की जय। आये भाया रंगळे बेटे जको भक्तगण राम राम करन। तांडेर नायक, कारभारी, डावसान, लीडर, नेता, पुढारी, आजूबाजू तांडे ते आये बंधू बळगा, सगासेण, मित्र, दोस्त, सेन म दलेती स्वागत कर भजन शुरुआत करू छो। अशोक राठोड, गुंडगुर्ती तांडो, तालुक चितापुर मारो। एक फोनेर मुखांतर म आमंत्रित वेन आमेलो छो। मार बिन हडकार जीभेती बोबडीज बोलीती एकांदी ओळे वाकडे शब्द आजा। तम भाई बेटा बालक तमारो समझ, तमार पदरे नेणो को जो प्रार्थना म कर। बाल ब्रह्मचारी डॉक्टर रामराव महाराज चरण कमले नमन कर। संत सेवालाल महाराज, माता भवानी चरण कमले नमन करन भजनेन हम शुरुआत लामाचा। हम भजनो बोलेवाळेती अगर चूक वे जाय तो चालच, पण तमाती चूक नहीं वेणो। भजन बोलेवाळो झाडे परे पाले नहीं रच, पाले नहीं। केवडी भी हालेवाळो वाळा होतो। तम सामळेवाळो मजबूत पेड़े नहीं रेणो, पेड़े नहीं। सामळेवाळेती, बोलेवाळेती सामळेवाळो ज्यादा छाणो छ करन विचार लेन हेंडरेचा। जागा छ जरा, अकेली बेजार लोई फूटे नहीं। प्यार सवार धोरा जाओ। बेजा। तू अंबा भवानी माँ, जगदंबा भवानी माँ। तू अंबा भवानी माँ, जगदंबा भवानी माँ, जय जयकार। याडी करो जय जयकार, जय जयकार। देवी करो जय जयकार। बेस, बराबर, बेस। तू अंबा भवानी माँ, जगदंबा भवानी माँ, अंबा भवानी माँ, जगदंबा भवानी माँ, जय जयकार, याडी तारो जय जयकार, जय जयकार, देवी तारो जय जयकार। कर्म तारो सदा राजन सवार सडर जाई। मनक्या सडर वेळा लागे नी बिगड़ेन भी वेळा लागे। कर्म तारो सदा राजन सवार सडर जाई, लूटेवाळो भले लाख लूट, तू मेहनत कर, 150 घर लियाई। 150 घर लियाई से मेहनत बाटी घणा लागेवाळा। तू लूट लाट करन जे करो लियाई, तार घरे मिलते की तोन भी नींद आई नी। अजी कोण पाळे जास को के? म तो पाळे जो, पण मार घरे माई अजी को पाळे जास के, वो गडणी जतन करे, तू नींद करेस नी। जर सारू मेहनत करणो, थोड़से कमाणो, धापर खाणो, सकेती रेणो। कदी अंबा भवानी, कदी तुळजा भवानी, रमणा भवानी, मतराज भवानी वे, ई याडी काई काई रूपे माई गोरमाटी सुखे दुखे भागी वेरी छ। साक्षात पार्वतीरो अवतार भवानी माई बेटी जोर गळे मी ताळी, पंचमुखी पंचहत्या नामेर ताळी बांधेन बेटी मरियामा आपणा सुखे दुखे भरणारा। श्रवण नायक भारी, लाल पुंडलिक कारभारी। श्रवण नायक भारी, लाल पुंडलिक कारभारी। नायक कारभारी डावसा, तमसे भर करे ई जात्रा यो। ई जात्रा वेळो को तो फरन 12 महिना वाट देखणो पड़त। भक्ती भावेती जत्रा, आपण आज मनसेती मर्यामान आज जतन करा, वो याडी 365 दाड़ आपण जतन करत। अगर आपण गडबड कीदे कोनी, 12 महिना गडबड नाली में सुरी हेडूच। जे सारू आज एक दाड़ो आचे शुद्ध मनसेती भक्ती भावेती मर्यामान जतन करो, याडी 12 महिना आपण आशीर्वाद देवा। वागेवाळे याडी आळी आळी हिंडन आपण जतन करेवा। नायक कारभारी डाव साण कतो ये छपज कोनी, ये PSI छ दोई, नायक कारभारी। अन डावल साण ये डंडाले हिंडा हवालदार छ। ये चारीर मेळे मतरेमा तांडो चालच। मग सिंदूर तांडे घणदाडेर अपेक्षा येती बलायमा। पण आज डेटे पर तीन चार चा कार्यक्रम नव्हता। घणदाडेर बाद आज मोको मळो। मग 2009 ती भजन बोल रो, 16 वर्ष चालले छ। पण अत बोलेन आया सारू मार आज भाग मळो। मनोहर तारो पुजारी, पूजा करतो हरी हरी। मनोहर तारो पुजारी, पूजा करतो हरी हरी। पुजारी, मनोहर पुजारी, पुजारीती मोट जाब कुणसी छे? कारण केवळ गंजा आहे हो। पुजारी कधी ड्युटी असते, रिटायरमेंट छेनी। Doctor, engineer, police, PSI वेजाय, एगो बुडो बेसनी करे। बेसार ना। तू MLA, MP भी वेजाईस, 5 वर्ष बाद ये पटकान कोई करना चाहिए, लाणो की चीज वेजाच। पुजारी कधी को पदवी छ, वर जीवडाम जान रे तोणी वो ड्युटी परती हटे सरीको छेनी। आज सिंदोल तांडेमा मनोहर पुजारी धुणी लगाड़ो, पण बंजारा समाजेम सेती पहिले मर्यामा धुणी लगाड़ो तो काळू नायक छे। सेती पहिले मर्यामा धुणी लगाड़ो तो। वोर बाद धुणी लगाड़ो हीरा नायक, हीरा नायकेर बाद रामजी दादा, रामजी दादा बाद भीमा नायक, भीमा नायकेर बाद सेवालाल। सेवालालेती चार पीढ़ी पहिलेती पूजा करे लोक, पण सेवालाल सेवक खलमलो छ। ऊच धुणी परंपराती लागती लागती रामराव महाराज हातेती लागली ती। आज रामराव महाराज आपण बीचेम छेनी, गढ़पोरामा बाबूसिंग महाराज हातेती लागरी छ, आणि सिंदोल तांडे मनोहर पुजारी हातेती धुणी लागरी। ई भक्तीरो भंडार गोरमाटी समाज छ। एक मर्यामान धोकलेन का बेजाळो का, गोरमाटी सदरगे का? Doctor, engineer, police, PSI, MLA, MP, minister Sanjay भाऊ राठोड, महाराष्ट्र कॅबिनेट मंत्री, गोरमाटी हर मुकामेम घुसगो छ। खाली एक देवेन धोक्याळो का, गामेरो पट्यान जत्रा करो। गामेरो सावकार भी जत्रा करो, 100 रुपया पोळी, 100 रुपया होळगी माई जत्रा कर, होळगी टाटा के देरो। पण ई गोरमाटी एक बकरा 12,000 रो काटरो, 12,000 रो। आज लोक पावणे जरा आगू के बाकी तो 5-6 हजार दारू लिया। 28 वर्ष खोडगे, आई भाया गुडीन पट्टी देरो छ। आज पामणे सोबत आतेर रोज। गोरमाटीरो एक घर 25 ते 30 हजार खर्चा कररो छ। म्हणजे 300 घरेर खर्चा कररा है, वो हसाब करो, चक्कर खान पड जाओ। 300 घरे 30 हजार ती हसाब करो, कतरा रे बाबा, बाबा, मरगे ठा। गोरमाटी कमायना, खर्च खायना, मेहनत करेना, पिलरे कतो बदा बद मारेना। वन का प्रकार होत राव, काई काई करे श्री को छो। सदारी तो वो सदारी देखा। हा। गोरमाटी हर कामे आगे जाय, गामेरो पट्या लमाण्या कोनी केरो, लमाण्या कतो मरगो ठारू, छोड़े दियो, दबेटे ठोके लग जाए। लमाण्या कोनी केरो, पॅन्ट भले फाटी लगाई, नायक रे, बर्री केरो, नायक रे। चार लोक समाळे सदा ले जाळो नायक केराव छ। अवडी ताकद गोरमाटी समाजेम छ। आपण केती काई कमजोर छेनी। ये वातेर बोललो, आपण न बोललो छ, आपण मर्यामान बकरा काटे, तुळजा भवानी बकरा काटे, रमणा भवानी काटे, कटोळी काटे, पाचलिंगी काटे, मोतियारी काटे, आजूबाजू दरगाह होती ती नमस्कार। ये से खुड़गे, गरीब बाई उनके आशा दे तो खाड़ेम सटवाई काटे। छोड़ेरे छे का? अरे भंडारे के बकरा काटे। छोड़ेरे छे, अतरा खर्चा करावो रे भाई, धरती पर कोई समाज छ तो बंजारा समाज छ, आपण ती मोटो गौरवित समाज कुणसी छे जगह। ये आपण गर्व रेणो पड़े। हमारा भ्या, काशीनाथ भ्या, नीलकंठ भ्या, नीलकंठ राठोड भ्या, आपण गोर सेना शिकवाडीरो तालुका जिल्हा उपाध्यक्ष छ। मार कला पर सुरुवात मध्ये नीलकंठ भ्या 51 रुपया काणके दस, म धन्यवाद, धन्यवाद करत। सेती मोठ याडी रे, जणी जको याडी। सेती मोठ याडी तो जणी जको याडी। सेती मोठ याडी। सेती मोठ याडी। जणी जको याडी 9 महिना 9 दन पेटेम घालन भार लायो तो मकत ये जगे पर गुड़ी देतो भ्या। याडीरो ऋण फेड सकेनी ये जीवन मनक्या। का गिरगाव पडो जो याडी छो बेटा पोसी, छो बेटा खायार पाणी नाही एक लेवल। पण आज दाड़ कसे आवे, छो बेटा रे एक याडी पोसरे का, एक याडी। छो बेटा रे एक याडी पोसरे का। बुढे वाली याडी मन मोठ मोठा मोठ बोडी देखत छ, मन नानकी बोडी देखत छ, मन वचेट बोडी देखत के याडी भडकी हिंडे मरजारी छ। मा बापेन देखलो, जणी जे याडीन पोसो जे बापेन देखलो, तमार जिंदगी सार्थक वे जा। 9 मीना 9 का देखणो पडो याडीना? का देखणो पडो जा? तार खिसेम 1 लाख रुपया रिये। अगर तार मा बापेन अगर टेमे पर बाटी मळरी का तो ताती मोटो भिकारी जगेम कोई छे। शाबाश। तार खिसेम 50-50 हजार दी गट्टा भी रखा नी, तार मा बापेन अगर टेमे पर खायार बाटी छे तो ताती मोटो भिकारी जगेम कोई छे। तार 100 एकर खेत रे, तार मा बाप अगर अजेकेर चुलेर आशा करे तो तारती मोटो मांखाणो जगेम कोई छे? कोई छे। भिखारी, आखरी भिखारी। शाबाश। तू झोपडीम र, केरी कन गोबर पाड बायरा, तार मा बाप अगर खापीन चिकणे छे नी, तारती मोटो सावकार जगेम कोई छे, तारती मोटो धनवान जगेम कोई छे। याडी बापेर सेवा करन देखल, घणो मजा छे याडी बापेर सेवा करे। तड़के सारा हिंडे तो तार जीव तातो रे नी, थंडो रे। याडी बापेरो आशीर्वाद है, मोला ताकत। तार टांगेम चप्पल मत रे, तू काटा माई हिंडीस तो काटा काई काकराई भजे नी। मा बापेर आशीर्वाद है, मोला ताकत। मर जा जना टोपरो घरे बाळ घालन बाळ रे लोक। घी, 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 घी। निकळ गया। मर जा जना टोपरो उंदा, टोपरो घी उंदा, डालडा घालो, चांदणे लकड़ी मुंगरो। जिंदा रना मिला एक करकी खराय कोनी ना, म्हणजे भूंजे टेम काई भूंजे नाथ नाथ। जिंदा रेता मा बापेर कदर कर रे। मर जाजे बाद करी ती काई फायदो विये? आज अगर मा बापेन तू शिळी बाटी खराईस तो तोर बोडी मुसरी चटावाळ मळ। मुसरी भेसीन काई घालू तू घाले आळ मळ। जे सारू मा बापेर सेवा घण मोट छे जगे। मसळ मसळ बोल। कोई ऐसा है जो पहाड़ों को चीर के अपनी मंजिल ढूंढ लेता है। कोई ऐसा है जो पहाड़ों को चीर के अपनी मंजिल ढूंढ लेता है। कोई ऐसा है जो दीवारों से टकरा के अपना सर फोड़ लेता है। कोई दळियान फोड़न डांबर रोड घाले, डांबर रोड। एक एक विचार कसे छे, मोटो दळिया फोड़न डांबर रोड घाले। एक एक लोक कसे छे तो एक एक कसे छे, 60 रुपया 90 मध्ये मात्र फोड़े। 60 रुपया 90 खलास, फुल बसे। वही मनक्या तर, वही मनक्या तर विचार थोडा नाही नाही छे। जरा गडबड मत करो, जात्रा घणा आचे त्राती वेरो छे। और आचो भजन सामने लोक तर करेल मा। जरा तम गडबड मत करो, तम आचो भजन मळच। साथीदार गायक हमार समाजरो सीनियर गायक, आज बोल मुंडा तारीफ करो छेनी, ई भीमसिंग राठोड असो हस्ती छे। अगर ये बंजारा समाज में अगर पेटी लेन सेती पहले अगर भीमसिंग राठोड नहीं हिंडो, तो आज तपसीराम कोनी आतो, गोविंद वीरशेटी, अशोक, सुनील अजे कोनी आते। हमार भीमसिंग राठोड साहेबेन म दिलेती स्वागत करू। वोर साथ साथ हमार भांजो आजरो युवा कलाकार छे सुनील चव्हाण, वोन भी म दिलेती स्वागत करू छु। वोर भी टीम नाळी छे। हा। जे सारू तम जो भेळ मिले जो दी तीन कलाकारेर जोड़ी, इंदुर शेर आनंद लेरो तमारो काम। मन तारो राजा बणाल। ये काई निका देवेरन समाज सगारे लागे केले जाय तो। से होळगी खा का एक एकदा उभे उभे पाणीपुरी खपकाले घरे न। केरी खाई छे कसी छको नीलकंठ द्या। सेर खाई छे एक नंबर छेनी। होटलेम जाओ एक आलू भात खाए नी, कोई कोई पूरी तो कोई मसाला डोसा केवा। मन तारो राजा बणाल, सोबत संसार वसाल। राम जो तांडरी गमाले रोतो हिंडरो तो होता। अन म व्यर्थ गाणा तो एकी बोलूनी वा। म बिना अर्थ छे जो दंड गाणा बोलेवाळो गायक गाव। राम तांडरी गमाले रोतो हिंडरो तो, वो तो प्रेम आरो जसो। राम सीते, सीते मालम छे रावण पाळे हिंडरो। जंगले सीते, सीते केतो हिंडरो। ए तार ब्या का हकार रो देख रे, जतन करे बेटो ते लक्ष्मण मेर नाकी जबरदस्ती। अब वो रावण एक साधु संन्यासी रूप लेन आयो तो काय? दीक्षा दे के ढोबरो जुमड़ा घीटा तकारो लक्ष्मण रेखा। बाहर आन तेची तो तरी तो म जारो छू भूको छ केते की मार घरेन आयो तो साधु भूको न जाण के लक्ष्मण रेखा पार करन सीता ही रावण पाळे हिंडरो, रामेन मालम छे। सीते, सीते केन हकातो हिंडरो, रोतो हिंडरो राम। हिमालय पर्वत बेटी बेटी पार्वती केरी के शिव शंकरेन, ए, ई तो रामेरो, विष्णुरो अवतार छे केरो जी राम। तांडरी सारू रो रो। ई तो विष्णुरो अवतार केरो जी, तांडरी सारू रो रो छे। ये बाई मनक्या सरीको रूप धारण करलेन जाऊ चुके, सीता सरीको वेश घालेन मुंडा का हुबरी की पार्वती। अरे हुबर जरा, तार गावडी के मारी हमार मुंडा का बेरा काढ। पार्वती आ हुबर की सीतारो वेश घालेन। अरे स्वामी अत छू केरी। जना स्वामी का केरी जी याडी, तो पार्वती मन मार जन्म देवाळी याडी छी करावो। जा, आता इदु काई मारो वेला मत देख। मार बाई मनक्या आज में सवार म जाय। तुळजापुर में दानव लोकुरो राज चालू चाली। तुळजा भवानी पण अत रेजो करन एक वात के, वो वाते पर रामेरी एक वात मानन पार्वती तुळजा भवानी पण बेटी। तू घर आई, जिंदगी रे भाई, जिंदगी वेदा स्वर्ग माई। हर मार जोड़ी राम सीता नाई, तुझे वाले बनाई। जिंदगी तू बिता। कसो? जरा गडबड गडबड मत करो। आणि एवढे गोडे हकारेवाळा जरा सवार परभाती मन घरेन बलाले जान चाय आपण। आता मत हकारो, डिस्टर्ब जा। काई को के रोज रे, केन मत मार सामने के जाऊं। बक्कळ पियाळो घरेम सुधरच। पवार साहेब, बक्कळ पियाळो घरेम सुधरच। दी गोदडी वोळे। ई काय छटाक मार मेले ते बेटा ई। सोनिया गांधी मार फुफी छे केतो ही नाही। आता हो पिले। आपण पियाळो घरेम रजू गडबड मत करो। जात्रा दाडी मळेनी। गंजाड मार दे गजर मारा। रामराया तारी वाट देख रे चारे। सारी भारत मा तोन ढूंढ रे। रामराव तारी वाट देख रे चारे। बापू तारी वाट देख रे चारे। रामराव महाराज हिंडमेलो जको आळी छे। आपण समाजेमा एक कडेर मोटो हडकार दे, वो बॅकबोन कदे कदे। वो हडका है तो रामराव महाराज। वो छेनी वर तकलीफ।